जोहार। शांति की कसम खाई है, तोड़ेंगे नहीं। अगर छेड़ा किसी ने, तो छोड़ेंगे नहीं। त अब जौन छेड़े के शुरू करे हे, तेकर घेंच ला कब पकड़बो? कब पकड़बो ओकर घेंच ला? तो जरूरी हे, बेरा आ गे हे घेंच ला पकड़े के। हसदेव बचा पाए मा आदिवासी समाज अउ पूरा छत्तीसगढ़िया समाज असफल होवत दिखत हे। साम दाम दंड भेद हर तरीका ले हसदेव परसा कोल माइंस केते बासिन ला आघात पहुंचाए गे हे। उहां के कटाकट हसदेव जंगल लगातार काटे जात हे। ये सबो चर्चा के पहिली एक चीज मैं आप मन ला सब ला बतावत चलंव कि ना मैं कोनो राजनैतिक मनखे हंव अउ ना मोला कोनो चुनाव लड़ना हे अउ ना ही मोला शासन प्रशासन से कोनो ईर्ष्या द्वेष हे। मैं सिर्फ अउ सिर्फ प्रकृति के संतान हंव, छत्तीसगढ़ महतारी के संतान हंव। अउ ये प्रकृति जौन हमन ला हवा, पानी अउ जीवन देवत हे, मैं कहिथंव एकर रक्षा हम सब ला करना चाहिए, मिलजुल के करना चाहिए। छत्तीसगढ़िया मन जेकर छाती मा आरी चलत हे, हसदेव जंगल ला मुड़ी बरोबर काटे जात हे, येला बचाए बर लगातार प्रयास होवत हे, कोशिश होवत हे, लेकिन ये एक जन आंदोलन नहीं बन पाए अभी तक। काबर नहीं बन पाए? का एकर पीछे हमर मन के उदासीनता हे? का एकर पीछे हमर मन के सुस्त रवैया हे? बिल्कुल हे। आप देखव, उत्तर भारत ले घलो उत्तर भारतीय मन जौन हे जंगल के रक्षा करे बर, सुरक्षा करे बर, एक 12-14 बछर के नोनी हे घलो हसदेव म जाके बइठे हे, उत्तर भारतीय हरे, लेकिन ओला प्रकृति ले अतका प्रेम हे कि वो जाके बइठे हे अउ हसदेव ला बचाए बर आह्वान करत हे। लेकिन जेन हसदेव के कोरा म हमन बइठे हन, आप हम बइठे हन, वो मन ला हसदेव के कुछु नहीं परे हे। काबर नहीं परे हे? काबर हमन ला हसदेव के नहीं परे हे? काबर कि हमर मन के सोच दूरदर्शी नहीं हे। हमर सोच जौन हे दूरदर्शी नहीं हे। इही पाए के हमन ला हसदेव के कुछु नहीं परे। जेन लड़त हे तेन लड़त हे। अउ बहुत झन तो ये सोच के बइठ गे हे कि अब हसदेव ला बचा पाना मुमकिन नहीं हे, हर हाल में हसदेव जौन हे कटही। अउ यही सोच के सेती हसदेव कटत हे। हर दिन 17,000, 18,000 रुख राई के कत्लेआम होवत हे। आपके छाती धक हो जही अगर आप हसदेव जंगल जाके उहां के कटत रुख राई मन ला देखिहव। लेकिन नहीं, हमन राजनीति ले प्रेरित हन, हमन आनी बानी भौतिक जिनिस ले प्रेरित हन। एकर सेती हमन ला चिटको जौन हे शौक अपन प्रकृति बर लड़े के नहीं हे। त ये प्रकृति घलो पलट के जवाब दिही। अभी आप देखो, कोरिया चिरमिरी लाइन में, बेल्ट में जोरदार भूकंप के झटका आए हे, अउ ये पहली बार नहीं आए हे, ये 10वां बार झटका हे, अउ आने वाला झटका मन ऐसे जोर के झटका देने वाला हे कि आप जतेक बैठे हो हसदेव के कटत उत्सव देखत, वो ये झटका के उत्सव ला घलो देखहू, मजा लुहू। तो प्रकृति जौन हे, सब बरोबर कर देथे, सब बरोबर करथे प्रकृति ह। तो ये प्रकृति अपन बदला लिही, आप ले अउ हमसे लिही बदला। हम सबो झन एकर बदला के चिन्हारी बनबो। आज जौन तरीका ले हसदेव म अत्याचार होवत हे, आप बतावव, मैं लगातार ये सवाल आप सब ले करत रहित हौं कि विकास के परिभाषा का हे भाई? काला विकास कहिथन हमन? का पिए के पानी ला बोतल में पैसा में बिसा के खरीदना विकास हे? का आने वाला दिन मन में ऑक्सीजन के छोटे-छोटे पाउच ला खरीद के पीठ में लाद के घूमना विकास हे? का बड़े-बड़े बंगला मन जिंदगी दिही, बड़े-बड़े कीमती गाड़ी मोटर मन जीवन दिही? नहीं दे, ये ऑक्सीजन ही जीवन दिही। लेकिन कोन ल परे हे? कोनो ल नहीं परे हे। अउ बहुत झन के त अइसे सोच हे, हमन अकेला थोड़े मरबो, मरबो सबो झन मरही तभो मरबो। ये सोच बड़ा घातक हे। त इही जगह ये सोच काबर नहीं होय कि ओमन अकेला लड़त हे, चलो हमू मन लड़बो? ये सोच काबर नहीं होय? ये सोच भी होना चाहिए हमर मन के। अब ये सोच जरूरी हे, काबर कि यही तरह के सोच जौन हे, प्रकृति ला बचा सकथे। अउ प्रकृति ला बचाए बर ये सोच पैदा करना बहुत जरूरी हे। आप देखो, दुनिया भर ले एक्टिविस्ट मन सकलावत हे। परसा कोल, बासिन केते, सब सकलावत हे अउ ये मुहिम ला जोरदार तरीका ले जनवाए के कोशिश करे हे। भले ही मीडिया मन साथ नहीं देवत हे या बुद्धिजीवी मन जौन हे एकर ऊपर आवाज नहीं उठा सकत हे, लेकिन जौन प्रकृति पूजक हे, आदिवासी समाज हे, छत्तीसगढ़िया समाज हे, अउ ये देश के प्रकृति प्रेमी मन हे, ओमन लगातार हसदेव पहुंचत हे अउ अपन आवाज बुलंद करत हे, चाहे वो सोशल मीडिया के माध्यम से होवय, चाहे वो अउ कोनो माध्यम होवय, लोगन अपन अपन बूता करत हे। लेकिन सबसे बड़े दुखद बात ये हरे कि आज तलक ये आंदोलन जौन हे, जन आंदोलन नहीं बन पाए हे। आप बतावव, आपके पहचान आपके कोई पार्टी हरे या आपके पहचान आपके प्रकृति हरे, ये धरती हरे? कल जब ऑक्सीजन बर आप मरत रहू, त ये पार्टी मन ह कहूं ले ऑक्सीजन बना के लाही का? कतेक झन बर लाही? ये सवाल हे, कतेक झन बर लाही? आज बड़े-बड़े मंच ले बड़े-बड़े नेता मन, बुद्धिजीवी मन उद्बोधन देथे, पेड़ लगावव, अवइया दिन में ये पेड़ बड़े होही, ऑक्सीजन दिही, प्रकृति संवरही। तो जब आप ये बात ला बोलथव, त ये बात काबर नहीं सोच सकव कि जौन पेड़ ऑलरेडी लगे हुए हे, आप सरू उपजे हुए हे, प्रकृति जेला हमन ला उपहार में दे हवय, ओला काबर नहीं बचावन? ओला बचाए के जिम्मेदारी काकर हे? तो आप सब अपन उद्बोधन में ये काबर नहीं कहाव कि आवव हसदेव बचावन? ये भुइयां में खनिज के कमी नहीं है, जगह जगह खनिज है। जेन जगह आज प्रधानमंत्री, मुख्यमंत्री मन के निवास है, तेकरो भीतरी ला कहूं खनबे त काहीं न काहीं खनिज जरूर निकलही। त वो 1000-2000 करोड़ के भवन के नीचे अरबों के खनिज है, त केवल वो 1000-2000 के भवन, जोन करोड़ों के भवन है, ओकर बर वो खनिज ला नहीं निकाले जाही, लेकिन जो बेशकीमती जीवनदानी वृक्ष हवय, जेन हमन ला जिंदगी देवत हे, ऑक्सीजन देवत हे, ओकर नाश भले कर दे जाही, ओला भले कतर दे जाही, ये जायज हे। तो ये दोगला नीति काबर? काबर अइसन दोगला नीति? येकर जवाब हमन ला ये कॉरपोरेट मन से, ये बुद्धिजीवी मन से, ये राजनीतिज्ञ मन से ले बर परही। जीवन कतका महंगी होवत जात हे। अउ जउन तरह ले पारिस्थितिक तंत्र बिगड़े हे लगातार, आज भूकंप के झटका आवत हे एक क्षेत्र में, ये भूकंप के झटका बाढ़ही, काबर कि माइंस मन अतका जोरदार तरीका से माइनिंग होए के चालू हो गए हे। ये पूरा छत्तीसगढ़ एक माइनिंग एरिया बन चुके हे। आप देखव जरा नजर घुमा के, ये पूरा छत्तीसगढ़ माइनिंग इलाका बन चुके हे, जगह जगह खदान, कहूं चूना बर पथरा निकाले जात हे, कहूं हीरा बर खनन होवत हे, कहूं कोयला बर खनन होवत हे, कहूं मैग्नीशियम बर खनन होवत हे, कहूं लोहा बर खनन होवत हे। तो ये छत्तीसगढ़ पूरा माइनिंग एरिया में तब्दील हो गए हे। अउ यही कारण हे, माइनिंग एरिया में तब्दील होए के कारण ही पूरा देश भर से मजदूर मन यहाँ आके वहाँ बूता करे में लगे हे, जेकर से जौन हे परप्रांतवाद जौन हे भारी जोरदार तरीका ले, बहुत गलत तरीका ले बाढ़े हे। यहाँ के शांत लोगन कोनो ला एक हपरा नहीं मारत रहिस हे, तिहाँ आज जौन हे आए दिन गली गली चाकूबाजी होवत हे। महतारी बहिनी मन के अस्मिता से खिलवाड़ होवत हे। काबर होवत हे? ये सोचे के जिनिस हे। अउ कहूं आज नहीं सोचबो, तो बेरा निकल चुके रही, तब सोचबो, तब शायद हमन कुछू नहीं कर पाबो। तो आज सोचन, गुनन, अउ जौन तरह ले ये सिर्फ दू पार्टी मन मिलके पूरा भारतवर्ष में हाहाकार मचा रखे हैं, सिर्फ दू। अउ कहूं यही तरीका ले अइसने चलत रही, तो हमन पूंजीवादी व्यवस्था में पांव रख चुके हन, अउ पूंजीवादिता के गुलाम हमन होबो बहुत जल्दी, जौन हे श्रीलंका असन स्थिति आही। काबर कि ये देश के सब्बो पैसा एके आदमी करा सकला जही, अउ ओकर करा शक्ति संचयित हो जही, त मालिक तो उही होगे। जनता म हाहाकार मचे हे, त्राहिमाम मचे हवय। शासन प्रशासन सब पूंजीवादी मन के हाथ में हवय, कानून ओकरे मन बर हवय, गरीब गुरबा मन बर कुछू नहीं हे। अउ ये गरीब गुरबा मन कोशिश करके देखत हें, एकर मन के कुछू पुछारी नहीं हे, ना सुनवाई नहीं हे। अतका साल भर ले इहाँ के मूल निवासी, जेखर मन के ये प्रदेश आय, आदिवासी मन के, ते मन अपन जंगल ला बचाए बर राज्यपाल के जौन हे बंगला ल खूंद डरिन, मुख्यमंत्री के बंगला ल खूंद डरिन, ओकर से अर्जी विनती कर डरिन, रेंगत रेंगत आके। फेर वाह रे सिस्टम, अउ वाह इहाँ के सत्ताधीश, अउ वाह तोर दिल्ली के मुड़का नेता। जब वो जंगल के मालिके ह तैयार नहीं हे वो जंगल ला कटवाए बर, जेला तुमन खुद मालिक किथव ना, जंगल के मालिक कोन हे? त आदिवासी मन हरे। आदिवासी मन जंगल के मालिक हे, जल जंगल जमीन ओकरे हे। अउ जब ओमन चाहत नहीं हे कि ओकर जंगल कटे, त आप ओला काटे में तुले हव, अउ बोलथव कि प्रजातंत्र हे, प्रजातंत्र हे। कहाँ हे? काकर बर हे? कइसे हे? एकरो जवाब ला दव तब। ये कोनो मनोरंजन के समय नहीं हे, ये कोनो भाषणबाजी के बेरा नहीं हे। ये बेरा अपन जमीर ला जगाए के हे, अपन आत्मा ला शुद्ध करे के हे। आप थोरकिन गुनव, ये कटाकट हसदेव के नाश होई गे, आधा त गए, सिरा गे, हमन नहीं बचा पाएन, जेकर दुख हमन ला होना चाही। आप हम सब अपराधी हन। दर्पण ला देख के हमन ला, अपन मुंह ला देख के हमन ला गुस्सा आना चाहिए, काबर कि वो दर्पण में आप हम अपन एक अपराधी के चेहरा ला देखत हन। अपराधी ये जंगल के, ये जमीन के अपराधी। रोष होना चाहिए हमन ला अपन बूता में, अपन काम में। चिटफंड कंपनी में पैसा सकेले बर हमन कतेक संगठित हो गे रहेन। अब वो ओमन पैसा ल धर के भागिस हे, त अपन आप ल बचाए बर संगठित हो गे रहेन। अउ अब पैसा ल घलो चाहिए वापस, त ओकरो बर हमन संगठित हो गे रहेन। लेकिन ये प्रकृति आज नाश होवत हे, ये प्रकृति खतम होवत हे, ओखर बर हमन संगठित नहीं हो सकन। वाह, एकर बर हमन ला संगठित होए के जरूरते नहीं है। कोलिहा के मौत आथे त सहर डहार भागथे किथे, वही स्थिति हमर मन के हवय। आज हमन चिंतन ले भटक चुके हन। हमन ला जौन चीज के चिंतन करना चाहिए, वो चिंतन हमन नहीं करत हन। अउ जौन चीज, जौन मिथ्या हे, माया हे, तेकर पीछू पीछू भागत हन। देखते देखत ज्यादा दिन नहीं हे, अवैया 10 साल में छत्तीसगढ़ ले जंगल के नाश हो जही। अउ जब ये छत्तीसगढ़ रहे के लइक नहीं रही, त जौन कमाए खाए ला हे, ओमन तो भागी जही। लेकिन आप अउ हम जौन ये छत्तीसगढ़ के मूल निवासी हन, इहाँ हमर नेरवा गड़े हे, अउ इहाँ ले छोड़ हमर मन के दूसर कोई चिन्हारी नहीं हे, ते मन का करबो? तब पेड़ लगाबो। बहुत चिंतन के विषय ये हे, अउ आप ला, हमला एकर ऊपर बहुत चिंतन करना चाहिए। जीवन में करे बर बहुत कन हे, बोले बर बहुत कन हे, लेकिन सबले पहिले उही बूता ला करे जाथे, जौन ह प्रायोरिटी में रहिथे। त ये अभी सबले बड़े प्रायोरिटी हवय, अपन जल, जंगल, जमीन के सुरक्षा करना, बचाना। अउ ये प्रायोरिटी के बूता ला कहूँ छोड़ के अउ दूसर चीज ला हमन प्रायोरिटी देवत हन, तो ये हमर मन के सबसे बड़े मूर्खतापूर्ण रवैया हे। अउ ये मूर्खता के बहुत भारी परिणाम आप ला, हमला, हम सब छत्तीसगढ़िया मन ला भोगे बर परही। अउ तैयार रहव येला भोगे बर। जब ये दुनिया के आने देश मन ले, इही भारत के आने प्रदेश मन ले हसदेव जंगल ला बचाए बर आवाज उठत हे, लोगन हजारों किलोमीटर के यात्रा करके हसदेव जंगल जात हे, त इहें के रहइया मन, इही भुइयां के मनखे मन हसदेव बर एक शब्द काबर नहीं निकालत हे? बड़े-बड़े देवता के दर्शन करे ले जाथव आप, हजारों रुपया के टिकट खर्चा करके। आज आप ला हसदेव चिल्लावत हे, पुकारत हे, एक कनी हसदेव घलो जाव, देखव उहां का अत्याचार मचे हे। का जब सब नाश हो जाही, सब शून्य हो जाही, तब जाके कहूं हमर विचार जीवित होही? त आखिर का बचाबो? जब चिड़िया चुग गई खेत, ये कहावत मन हमन ला जगाए बर हे। लेकिन जागे मनखे ला चिल्ला चिल्ला के जगाबे, अउ वो कहूं ढेंचरा मारत हे, सुते के, मरे के, त ओला कइसे जगाबे? गुनव, सोचव। हमर मन के आए दिन दौरा चलत हे हसदेव में, दौड़ दौड़ के जात हन, अउ शासन प्रशासन के अत्याचार ल घलो सहत हन, त काकर बर ए? ये पेड़ ल बचा लेबो, त का हमरे परिवार बस के काम आही? या का गिन के हमरे परिवार बर वो ऑक्सीजन ल दिही, आप सब ल नइ दिही? ये प्रकृति अइसन दुआ भेवा नइ करे। वो मनखे मन हरे जेमन दोगलई करके जियत हे। ये प्रकृति कोनो बर अइसन दुआ भेवा नइ करे। तो ये प्रकृति जौन दुआ भेवा नइ करे, ओकर बर आप अउ हम काबर दुआ भेवा करिन? आवव, लड़िन, भिड़िन, जन आंदोलन के रूप दिन एला। गांव गांव ले, गली गली ले, ये बात निकले, हसदेव बचाबो। आवव, हसदेव बचाबो। जोहार।